सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भाजपा बंगाल में जारी कैलक संकल्प पत्र। महिला सभे के दे हर महीना 3000, साथे साथे आउ कैलक कैकन वादा। राज्यसभा के शपथ लेवे के बाद मुख्यमंत्री नीतीश कुमार के सभ्य दल के सदस्य रहे के गौरव प्राप्त हो गए। वो लोकसभा, राज्यसभा, बिहार विधानसभा और बिहार विधान परिषद के सदस्य रहलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि नीतीश जी के लम्हर अनुभव से संसद के गरिमा बढ़ा। बिहार के विपक्षी नेता तेजस्वी कहलन कि अब दिल्ली से चलत बिहार के सरकार। धुरंधर 2 के सफलता के बाद रणवीर सिंह नागपुर पहुंचलन। वो आरएसएस प्रमुख मोहन भागवत से कैलन भेंट। नोट कांड के आरोपी जस्टिस यशवंत वर्मा अब जाके दिलन अपन पद से इस्तीफा। वृंदावन में पर्यटन सभे के नाव जमुना नदी में डूब गेल, जेकरा में 10 पर्यटक के हो गेल मौत। गोपालगंज में रुपया दोगुना करे के झांसा देके ठग सभे 80 करोड़ के लगौलन चूना। ईरान अमेरिका के बीचे इस्लामाबाद में आज हो सका है वार्ता। म्यांमार के सेना प्रमुख मिन आंग हुआंग लेलन राष्ट्रपति पद के शपथ। युगांडा जंगल में चिंपैंजी के बीच छिड़ल जंग। दक्षिण लेबनान में भूख से लोग हत बेहाल। नेपाल में तेल हो गए महंग, पेट्रोल 17 रुपया तब डीजल 25 रुपया बेसी हो गए। गया के पत्थरकट्टी एसबीआई के अधिकारी राजीव रंजन कुमार के 40,000 घूस ले सीबीआई धरलक। घोटालेबाज सिपाही शंभू के गिरफ्तारी के बाद ओकर घर से ओकर परिजन सभे कीमती सामान हटा रहलन है। बोध गया में बनावल जाए 7 वंडर पैलेस। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में राजस्थान रॉयल्स आरसीबी के हरा दिलक। वैभव सूर्यवंशी 26 गेंदा में बनौलन 78 रन। 78 रन में 74 रन खाली बाउंड्री से है, चाहे वो छक्का है चाहे वो चौका। आज सुपर किंग्स के मुकाबला दिल्ली से होए। अब ले सुपर किंग्स एको मैच न जीत सकलक है। आईपीएल अंक तालिका में राजस्थान सबला ऊपरे है, तब चेन्नई सुपर किंग्स सबला नीचे। सब जूनियर हॉकी के फाइनल में उत्तर प्रदेश और मध्य प्रदेश के बीच होए भिड़ंत। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।